गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुका लगत असलेल्या मध्य प्रदेश बालाघाट जिल्हा तालुका लांजी कुलुपा ग्रामपंचायत अंतर्गत एकाच परिवारातील तीन सदस्यांना विषारी सापाने चावा घेतल्याची घटना घडली आहे त्यातील दोन चिमुकल्यांचा मृत्यू झाला असून वडील गंभीर आजाराने जखमी असून गोंदियातील गिरी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे कुटुंबातील सुंदर डहारे मुलांची आजी मुलांचे वडील दिनेश डहारे मुलांची आई हिरा डहारे मुलगा कुणाल वर्ष ईशांत डहारे वय चार वर्ष असे एकूण कुटुंबात पाच सदस्य राहत होते दिनांक नऊ सप्टेंबर रोजी रात्री अंदाजे दहा वाजताच्या दरम्यान सगळे लोक पलंगावर बसून मोबाईल पाहत असताना अचानक दोन मुलांना आणि मुलांच्या वडिलांना समजले की आम्हाला कुठेतरी काहीतरी चावला व त्यावेळी त्यांना लगेच लांजी दवाखान्यात दाखल करण्यात आले एकंदरीत एका कुटुंबातील दोन लहान मुलांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र महाराष्ट्र असलेल्या परिसरामध्ये भीतीचे व चिंतेचे वातावरण पसरले आहे महाराष्ट्र लाईव्ह न्यूज रिपोर्टर मोहन तवाडे राज्य प्रतिनिधी गोंदिया ग्राम पंचायत कुलपा सचिव जी उस दिन जो घटना हुई जो ग्राम पंचायत के अंदर आप बहुत ही अप्रिय घटना घटी है दाहरे परिवार में जिसमें 9 नौ 2025 को हमारे कुलपा निवासी श्री दिनेश दाहरे इनके साथ बहुत दुखद घटना घटा है जिसमें उनके दो पुत्र और पिताजी दो पुत्र की देहांत सरोगा हो चुका है और पिताजी भर्ती है गिरी और अभी ग्राम में बहुत शोक की लहर है और मैं तो बोलता हूँ ग्रामीण ही पूरा इधर एमपी और महाराष्ट्र दोनों दोनों तरफ में तरह मतलब शोक की लहर है हा? और एक पूरे ग्राम चर्चा है? का विषय है पूरे ग्राम पंचायत में बहुत शोक की लहर है सभी लोग भगवान से प्रार्थना करते हैं कि ऐसा दुखद घटना किसी भी परिवार में ना दे और हम आशा करते हैं कि मृत आत्मा को भगवान शांति प्रदान करे और भगवान के श्री चरणों में स्थान दे आप शासन की तरफ से क्या मदद देने की कोशिश कर सकते हैं ग्राम से ज्यादा क्या लाभ हो सकता है मध्य प्रदेश शासन की ओर से संबल योजना है जिसमें उनके पिताजी मृतक के पिताजी दिनेश का संबल में नाम है हम जल्द अंत्येष्टि सहायता राशि दोनों बच्चों के नाम से फिर से हम पाँच पाँच हजार रुपए की राशि प्रदान करेंगे सरपंच महोदया देशमुख देशमुख भाई

हाँ, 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 पकड़ा, उस दिन पकड़ा नहीं गया था जिस दिन उसने काटा उस दिन उसके तीन बजे रात को मिला फिर बाद में बाद में मिला कहाँ पे।, पे मिला रोड पे रोड पे मिला उसी सांप ने काटा या हाँ, कोई सिद्ध हुआ कर मालूम नहीं है वैसा वैसा नहीं मालूम उसी सांप ने काटा हाँ, है पर वो घर में नहीं मिला ना घर के बाहर मिला मुलांची आई आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर इमर्जन्सी क्यू आर कोड वापरा जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र